कते रामायण ला गोफेलाल गेंदले लिखे हे रे? ए बात ला नहीं जानस? नहीं जाने मोर भाई। जे समय राम, हाँ। लक्ष्मण, हाँ। अउ सीता मैया, अच्छा। तीनों झन ले कटकट ले बनवास हो गे। ए, 14 बरस के बनवास ला दुनिया ह जानथे बाबू। हाँ, अउ कहाँ निवास करिस? पंचवटी में मोर भाई। पंचवटी में। हाँ। तहन वह डहन ले रावण के बहिनी सूर्पनखा। कहाँ हे रे? एकरा तो हर सबस दिखथे रे। तोर आँखी नहीं दिखे, डहन हवे ते हा। तेरे कहाँ क्या सूर्पनखा? सूर्पनखा उहाँ पहुँच गे। अच्छा। त जी, हाँ, हाँ। अइसे रूप बनाइस, अइसे रूप बनाइस। कइसे रूप बनाइस मोर भाई? माँ कसम रे। हाँ। अभी के डेट में ऐश्वर्या राय बिपाशा बसु फैल। ए! कते रामायण में ऐश्वर्या राय बिपाशा बसु रे? का हे, रामायण ल अपन अपन हिसाब से बताबे तब मजा आथे। अच्छा। त जी, हाँ, हाँ। राम अउ लक्ष्मण ला सूर्पनखा देखिस तहन का कहे बताओं? का कहे मोर भाई? हाँ, ये दे टूरा मन हे रे सेटिंग करे के लइक कहे।